हेलो नमस्कार, आप सब देख रहे बनी हमार यूट्यूब और प्लग रंजीत यादव। और आज हमने के जाते हैं कहीं घूमे, जितेंद्र भाई हम और कैमरा पर प्रियांशु बाणे। और आप सबके हम बता दी कि कल सुबह 9 बजे मोहल्ला म्यूजिक चैनल से हमारे भैया प्रमोद प्रेमी यादव जी के एगो बड़ा ही बढ़िया लोकगीत रिलीज हो रहा बा। सुबह 9 बजे मोहल्ला म्यूजिक ना हो जितेंद्र, मोहल्ला म्यूजिक चैनल जो बहुत ही अच्छा भोजपुरी में चैनल के ओपनिंग भइल बा। वही से एगो हमारे भैया प्रमोद प्रेमी यादव जी के बहुत ही प्यारा लोकगीत दर्द बड़ी गहरे रिलीज हो रहा बा सुबह 9 बजे कल। तो जे भी हमारे भाई दोस्त मित्र और प्रमोद प्रेमी यादव भैया से प्यार करे वाला श्रोता देख और सुन रहा बा हमके अनप्लग्ड रंजीत यादव पे, तो आप सबसे हमार विनम्रता पूर्वक विनती बा कि आप सब भी भैया 9 बजे सुबह कल 13 तारीख के ये गाना के अपन प्यार दुलार देव जा, कहें कि बड़ी ही प्यारा गाना बा। बाकी आप सब गाना के प्यार दुलार दे रहल बनी, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। शेर है सोना एक तरफा बज रहल बा ग्राउंड पे, कहें कि 2-3 दिन हमनी के गाँव रहने जाता लगन बारात में हमनी के घूमने जा, मूवमेंट देखने जा, हर जगह बारात में शेर है सोना। एगो और गाना बड़ा ही प्यारा गाना रिलीज भइल बा भैया के अभी मत निकल, हम प्रेमी धुन चैनल से यादव जी के बरत है, वो गाना बड़ा बज रहल बा लगन में। हम फोन करब भैया तारा नवंबर में जान भी बज रहल बा, परी लागेलू तो माने ब्लॉकबस्टर सॉन्ग बा, ओकर कहीं के का बा वो भी गर्दा के बोल बा। सब गाना के आप सब जी से प्यार दुलार दे रहल बानी। वैसे ही कल गाना आ रहल बा दर्द बड़ी गहरे, ओकरा के भी आप सब प्यार दुलार देव जा। मोहल्ला म्यूजिक के चैनल से कल गाना आ रहा बा सुबह 9 बजे भैया के पेज पे और इंस्टा पे हर जगह पोस्ट भी बा, पोस्टर दर्द बड़ी गहरे। और हमारे भाई जितेंद्र के चैनल से भी एगो बड़ा ही प्यारा गाना अभी क्लिक कर रहा बा। गाना का नाम बता दो अपने से, श्रोता लोग बताओ ना। गोली मरवा दे घेर के, हाँ भाई के चैनल जोन म्यूजिक हटे, वो से बड़ा ही प्यारा गाना। और कल दर्द ना बुझे अभी आइलू पियावा दर्द ना बुझे भी जोन म्यूजिक से आइल बहु गाना के आप सब प्यार दीजा। स्वीट भोजपुरी से कल ना परसों एगो बड़ा ही प्यारा गाना आइल बा, कमर कमजोर ना हो, ऐसे ही बाटे गाना कमजोरी हो, वो भी गाना बड़ा प्यारा बाटे। बाकी सब कंपनी से गाना आइल बा, आप सब प्यार दुलार दे रहल बानी। वेब से भी एगो गाना बाज रहल बा, एगो टी सीरीज से गाना आइल बा, वो गाना खूब बज रहल बा लगन में। एगो सारे गामा से गाना आइल बा, वो गाना बज रहल बा। तो बाकी आप सब हर गाना के प्यार दुलार दे रहल बानी, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। कल विशेष करके ये वीडियो बनावे के मकसद ये है कि कल सुबह 9 बजे मोहल्ला म्यूजिक चैनल से भैया के दर्द बड़ी गहरे गाना आ रहल बा, बड़ी ही प्यारा गाना बा। वो गाना के आप सब खूब प्यार दुलार देव जा। बाकी द कैमरा प्रियांशु भी बैठल बाड़े, जो उनकी प्रमोद प्रेमी यादव भैया के शिष्य हड़े प्रियांशु प्रेमी जी, और इनको एगो गाना कल आ रहल बा। बता दो अपना गाना के बारे में। सोना बागी कहानी आप सभी के बीच में प्रियांशु प्रेमी एंटरटेनमेंट से गाना होता, तो कल गाना के सुनी जा और प्यार आशीर्वाद दिया। 6:45 पे हमारा गाना होता और 9 बजे हमारे गुरुजी प्रमोद प्रेमी यादव जी के गाना आ रहा बा, तो उन्हों के बहुत सारा प्यार आशीर्वाद दी। और भैया के चैनल के सब्सक्राइब करके बहुत सारा शेयर कमेंट करी, वीडियो कैसा लगा। भाई के भी प्यार देवे के बाद भैया के परम शिष्य हड़े प्रियांशु प्रेमी। बाकी हमनी के हम बानी जितेंद्र भाई, हमनी के जा रहल बने जा कहीं कुछ काम से घूमे। तो आप सबके वीडियो से एग्जिट होके पहले हम बता दी कि कल सुबह 9 बजे हमारे भैया प्रमोद प्रेमी यादव जी के बहुत ही प्यारा गाना दर्द बड़ी गहरे मोहल्ला म्यूजिक चैनल पे आ रहल बा। ये भैया आप सब जरूर प्यार दुलार देव जा। और कल ही 13 तारीख के हमारे भैया प्रमोद प्रेमी यादव जी के पटना में शो बा, स्टेज शो। तो जे भी पटना में बिहार मतलब पटना से नियर जे भी बा, नजदीक बा, आप सब शो में जरूर आई जा। आप सबके स्वागत बा। थैंक यू, लव यू, हर हर महादेव।